बाबूजी के रहते आज तक हम जानिए ना पवनी कि घर में नीमक कब उड़ाला, धनिया तेल हल्दी इहो कुछ होला का, आई मिलेला का। कबो कबो हम सोचिले कि बाबूजी ना रहियन तब हमार का होई। हमरा तो ई कुल आइबे ना करेला। आजुले हम जानिए ना पवनी कि हमारा थरिया में रोटी आवे से पहिले बाबूजी ओके आटा कैसे बनावेले। आज ले बाबूजी के चूल्हानी झांकतो ना देखनी तो कैसे कुछ हो रहा है। अब माई के कहे से पहले ही लिया देवेले वो सब कुछ। कबो कबो हम सोचिले कि बहरी कमाए जाए तब बाबूजी हो जा रही का आ ना रहिए तो ये कुल हम करब कैसे। सोचा तानी कि एक दिन पूछ ली बाबूजी से कि ये बाबूजी कौन डायरी में इतना रच के लिखले बड़ा हो तो कि घर में कबो कुछ कम ना होके देवेला, कैसे लगावेला खेत बधारी हल्दी तेल तरकारी आ न्योता हकारी के हिसाब किताब। आ एक एक रुपया अंगूरी के पोर पे कैसे याद रहेला हो तोहरा। खौना माटी के बनल बड़ा हो तो बरिखा होखे चाहे घाम तारा के कबो कुछू ना रोक पावेला। हमार माथा तो ये सोच के अझुराइल रहेला कि तू ना रहब तो हमार का होई। हमरो के सिखा देता अब बता देता कि कैसे चलेला घर गृहस्थी या चूल्हा चौकी। हे बाबूजी हमरो के कुल ही बता देना, हमू तोहरे नियन पक्का हो जाती, हमरो आ जाई करे कुल ही इंतजाम।